हेलो दोस्तों, स्वागत है मारी यूट्यूब चैनल में। तो दोस्तों आज આપણે આ સીગણીને જે આપણે કાલે અનબોક્સિંગ કરી હતી જોઈ શકો છો તમે। એનું પેકિંગ છે અડધું જે આપણે કાઢેલું છે એને આપણે પાણીમાં મિક્સિંગ કરીશું અને જોઈશું કે શું અમેઝિંગ રિએક્શન થાય છે। તો દોસ્તો આ પાણીનો જગ છે, પાણી મેં दोस्तों भरी लीधुं છે, તમે જોઈ શકો છો। तो दोस्तों जे आपणे काले अनबॉक्सिंग दरमियान जे डोसीनी चीकणी काढ़ी थी तो दोस्तों आपणे आमां इंसर्ट करीशुं। तो चलो दोस्तों जोईए। आ डोसी मोढामां देती होय त्यारे केवुं थतुं होय आपणने, तो हूँ तो देतो नथी दोस्तों। तो आपणे ग्लास वडे ट्राय करीए। दोस्तों मैं यूट्यूब में सर्च करूँ पण आ केवी रीते बने छे ते देखाड़ता नथी दोस्तों। एमना हूँ ट्राय करूँ छूं दोस्तों। बस दोस्तों थोड़ी कमथी ज लीधी छे ने तमे जोई शको छो, झाजी पण नथी लीधी। घाटुं थई गयुं छे प्रवाहीने। हजी थोड़ी सीकणी दोस्तों आपणे अंदर नाखी दईए। જોઈ શકો છો दोस्तों મારા હાથ પણ ઓગળી ગયા છે। તો તમે જોઈ શકો છો दोस्तों કે શું રિએક્શન થાય છે। બહુ જ યાર બદબू આવે છે ખરાબ दोस्तों। હું તમને ઝૂમ કરીને દેખાડું दोस्तों। જો છે ને दोस्तों પાણી સાથે મિક્સિંગ। तो મળીએ આગલા વિડીયોમાં दोस्तों। बाय।